चलिए अपना सुनाइए, आपके वर्णन को जरा देखा जाए। पहले एक हम मनोरंजन देते, आप सब ट्रेन पर फंस गए होंगे। मैक लीजिएगा, ये आपका अपना मैक है? हाँ? ऐसे चलेगा। अगर आपका ये कविता अच्छा लगा जी, समझ गए ना, 500 लोगों का मीटिंग होने जा रहा है गोरखपुर में, इनके कविता को वहाँ लाइव कराया जाए, है ना। जैसे भगलुआ है तो ऐसा आपको भगाएंगे गोरखपुर तक, और नहीं अच्छा रहा तो फिर वहां से लोग भगा देगा। धन्यवाद। कहा गया है कि हौसला रख बंदे, हौसला रख बंदे, एक दिन दिन जुमा का आएगा। हौसला रख बंदे, एक दिन दिन जुमा का आएगा, तेरे पास चलकर कुआं भी आएगा। मेहनत कर, हौसला बुलंद रख, शान साहू जैसा तुम भी एक दिन यहाँ तक आएगा। तो चलिए हम एक ट्रेन की कहानी सुनाते हैं। एक कविता मगही में है, ध्यान दीजिएगा। आप लोग ट्रेन पर जाते हैं तो ये सच्चाई मिलता है कि नहीं। एक दिन हम गेली हल में हरुआ से लड़के, एक दिन हम गेली हल में हरुआ से लड़के, काट जाम रेलवा में रह जाम मार के, धर ले ली हड़बड़ में पसिंजर के गाड़ी, धर ले ली हड़बड़ में पसिंजर के गाड़ी, और बैठ गेली सीट पर जाके आ गाड़ी। गाड़ी लगल खुले तो भीड़ बड़ी बढ़ल, गाड़ी लगल खुले तो भीड़ बड़ी बढ़ल, और बिना टिकट वाला आदमी दौड़ के है चढ़ल, दौड़ के चढ़ गेल माथवा के ऊपर, दौड़ के चढ़ गेल माथवा के ऊपर, और जूतवा के झाड़न गिरैलक हमर मुंह पर। कहली कि बाबू रे काम कैले भूरा, कहली कि बाबू रे काम कैले भूरा, इतने में हमरा उ देलक दुहुरा। का करियो डर से फिर दोसर बोगिया में गेलियो, दहिया में दहिया रगड़ के। का करियो डर से दोसर बोगिया में गेलियो, दहिया में दहिया रगड़ के, देखा लियो एगो मोट मेहरारू के सुतल पूरे सीटवा पर पसार के। लोकल भाषा है का? अच्छा है ना। कहलियो कि माता जी हमरो द तनी बैठे, बड़ी गोड़ है दुखी, रिजर्वेशन का करैले है जे जाई था सुती। फिर हमरा देखो बड़ी गौर से आँखिया से आँखिया मिला के, फिर हमरा देखो बड़ी गौर से आँखिया मिला के, हमरा तो लगलो कि हम राम रहीम काही हनी प्रीत नियत देखी थे आँखिया टिका के। फिर कहा को आइरे ठूठा निर्बंसा आँखिया फूटल हाव एकदम कहे देहाती। फिर कहा को आइरे ठूठा निर्बंसा आँखिया फूटल हाव एकदम है देहाती, हम एके लड़का के माही तू कहले हमरा माता जी। अभी हम खड़े होली है जवानी के दहलीज पर, मुंह संभाल के बोल लगाम दे तमीज पर। फिर का करियो कहलियो भाभी जी माफ करा गलती हो गेलो। फिर कहलियो भाभी जी माफ करा गलती हो गेलो, एक तो मेहरारू से पिटा के आबी थियो तोरो से झगड़ा हो गेलो। थोड़ा ताली दे मजा आए तो। कहलियो कि भाभी जी माफ करा गलती हो गेलो, एक तो मेहरारू से पिटा के आबी थियो तोरो से झगड़ा हो गेलो। इतने में आखिया से आखिया मिला के कहको बड़ी हंस के आवा न जी बैठा न बगलवा में तू जरा सट के। इतने में बोगी में टीटी एगो आयल, इतने में बोगी में टीटी एगो आयल, टिकट टिकट कह के कस के चिल्लायल। टीटी के बात सुन के खून हमर सुखाल, अब हड़बड़ में जाइत हलियो लाइटिंग में भूसल। धैलक एगो पीछे से कहलक कहाँ जाइत था, धैलक एगो पीछे से कहलक कहाँ जाइत था, और लागल है पेशाब हमरा काहे ढुकल जाइत था। धरकर के हमरा उ लागल है खींचे, धरकर के हमरा उ लागल है खींचे, और निकला न तो कर देबो पेशाब तोर पीछे। इतने में वहाँ एगो आगे जनानी कहलक कि हटा हमरा छुए दा पानी, कखनी से आता में ही या हम खड़ा, ऐठा के फिरा तू एगो झाड़ा। नारी के बात सुन के घूम सीटी पीटी, और बाहर निकली त धर लेल को टीटी। कहको कि बाबू साहब टिकट देखाओ, कहाँ तू जाए में हमरा बताओ। टिकट ना है, भीड़ है लागल, गाड़ी खुले और जाई थी पटना दिवाकर सर से मिले। दिवाकर सर के छोड़ा चला जेलर जी से मिले, अब कहता घरे बाबू जी के बेलर जी से मिले। बेलर के लावा न तो हो जाई तो सजा, अब बिना टिकट यात्रा के यही हवा मजा, यही हवा मजा। एक कविता और सुना। हाँ, मजा आ गया। अगर एक कविता किन्हीं के दिल, अपने दिल पर हाथ रख के पूछिएगा कि कविता कहाँ तक आपके दिल में उतरा। चलिए, आज के हर मर्द, बड़े बड़े लोग तो और अक्सर इसके गुलाम होते हैं। इस कविता में थोड़ा सुनिएगा। घर वाला हूँ, घर वाला हूँ, घर वाली का हुक्म बजाना पड़ता है, और घर आने पर घर वाली का पैर दबाना पड़ता है। ताली देंगे, मजा है। अरे घर वाला हूँ, घर वाली का हुक्म बजाना पड़ता है, और घर आने पर घर वाली का पैर दबाना पड़ता है। हाय रे दादा मौगा बनल है मर्दाना माँ, हाय रे दादा चढ़ल सर पर है जाना नामा, हाय रे दादा। अरे साहेब हूँ घर में, साहेब हूँ घर में, भिंगी बिल्ली बन जाना पड़ता है, और कभी कभी तो घरवाली का पैर दबाना पड़ता है। हाय रे दादा मर्दाना माँ, हाय रे दादा चढ़ल सर पर है जाना नामा, हाय रे दादा। अरे ऑफिस में मेरा हुक्म है चलता, सब कोई जी सर कहता है। ऑफिस में मेरा हुक्म है चलता, सब कोई जी सर कहता है। ऑर्डर मेरा पाते ही सब चाट समोसा लाता है, ऑर्डर मेरा पाते ही सब चाट समोसा लाता है, लेकिन घर में बीबी का नौकर बन जाना पड़ता है। हरे दादा मुर्गा बनल है मर्दाना माँ, हरे दादा चढ़ल सर पर है जाना माँ, हरे दादा। अरे 5 बजे टहल के वापस जब मैं घर में आता हूँ, 5 बजे टहल के वापस जब मैं घर में आता हूँ, ऑर्डर हो जाता है दूध का, दूध लाने में जाता हूँ। अगर सच्चाई होगा तो आप लोग ताली देंगे। अरे 5 बजे टहल के वापस जब घर में मैं आता हूँ, ऑर्डर हो जाता है दूध का, दूध लाने में जाता हूँ। दूध लाकर खुद कभी कभी तो चाय बनाना पड़ता है। हाय रे दादा, अरे हाय रे दादा मौगा अब के है जा मर्दाना माँ, हाय रे दादा। अरे ऑफिस जाने से पहले मिलता है लिस्ट खर्चा का सारा, ऑफिस जाने से पहले मिलता है लिस्ट खर्चा का सारा, ना कह देने पर चढ़ जाता बीबी पर है 100 का पारा, ना कह देने पर चढ़ जाता बीबी पर है 100 का पारा। अरे उठ जाती है मिनटों में भूखे फिर जाना पड़ता है। हाय रे दादा मौगा आज के है मर्दाना माँ, हाय रे दादा चढ़ल सर पर है जाना नामा, हाय रे दादा। अरे उसे मनाने जाता हूँ मुँह पल्लू से ढक लेती है, उसे मनाने जाता हूँ मुँह पल्लू से ढक लेती है, निर्बंधा ठूठा कह के गुस्सा वो ठंडा कर लेती है, निर्बंधा ठूठा कह के गुस्सा वो ठंडा कर लेती है। 95% वाला। अरे गुस्साता हूँ मैं भी, अरे गुस्साता हूँ मैं भी, पर मेरी समझ के ठंडा ना पड़ता है। हाय रे दादा कैसन मौगा है मर्दाना माँ, हाय रे दादा। अरे मिलता है जो सारा पेमेंट देकर उसे मनाता हूँ, मिलता है जो सारा पेमेंट देकर उसे मनाता हूँ, पड़े जरूरत पैसे की तो लेने को घिघियाता हूँ, पड़े जरूरत पैसे की तो लेने को घिघियाता हूँ, मिलता पूरा न पैसा है कम से काम चलाना पड़ता है। हाय रे दादा मौगा आज के है मर्दाना माँ, हाय रे दादा सर पर चढ़ले जाना नामा, हाय रे दादा। अरे कहे भगलुआ मर्दा से क्यों गिरा लिया इतना स्तर, अरे कहे भगलुआ मर्दा से क्यों गिरा लिया इतना स्तर, पैर के जूती मेहरी थी क्यों चढ़ा लिया सर के ऊपर, पैर के जूती मेहरी थी क्यों चढ़ा लिया सर के ऊपर, अब रौब देख मेरी के डर भगलू को जाना पड़ता है। हाय रे दादा मौगा बानर है जाना नाम। सच्चाई है, अपने दिल पर हाथ रख के पूछिए, जितने गरीब लोग हैं पत्नी का बात नहीं मानेंगे। लेकिन जितने बड़े लोग हैं पत्नी का बात मानते हैं। क्यों कि सुबह से शाम तक वो ड्यूटी में रहते हैं, जब ड्यूटी से आते हैं तो उन्हें कहीं मौका ही नहीं मिलता है। इधर मत मनोरंजन का एक ही साधन है पत्नी, तो भाई पत्नी के पास जाइए तो उनका बात मानना पड़ेगा। कवि जी का स्वागत करता है। अभी भी दम है इनमें। हाँ। चलिए वो थोड़ा सा हम मोदी जी पर व्यंग मारते हैं। व्यंग्य मारिए। छोड़ के लगी। सुना मोदी हो, सुना मोदी हो, भारत दुल्हनिया दे तो अब तालाक। सुना मोदी हो, भारत दुल्हनिया दे तो अब तालाक। अरे 9 साल बीतलो दुल्हनिया के बिकसिया पेटे में तोहार। सुना मोदी हो, सुना मोदी हो, भारत दुल्हनिया दे तो अब तालाक। अरे जरबन आओ जापान में जाके बड़ी हकीम से मिलना है, जरबन आओ जापान में जाके बड़ी हकीम से मिलना है। तैयो तू भारत दुल्हन के विकसित ना कर पैला है, तैयो तू भारत दुल्हन के विकसित ना कर पैला है। 1 साल में अब का करबा, अरे 1 साल में अब का करबा, बचल एनर्जी ना तोहार। सुना मोदी हो, सुना मोदी हो, भारत दुल्हनिया दे तो अब तालाक। सुना मोदी हो, अरे बड़ी लुटैला जाके पैसा घूम घूम के विदेशवा में, बड़ी लुटैला जाके पैसा घूम घूम के विदेशवा में। खैला बिना लोग मरी थे ई भारत के देशवा में, खैला बिना लोग मरी थे ई भारत के देशवा में। अरे जानती कि तू ऐसन होइबा दुल्हनिया देती ना तोहार। सुना मोदी हो, भारत दुल्हनिया दे तो अब तालाक। सुना मोदी हो, भारत दुल्हनिया दे तो अब तालाक। अरे लागा से तू अन्न खिलैला पानी पिलैला चोंगा से, अरे लागा से तू अन्न खिलैला पानी पिलैला चोंगा से। 15 लाख तू कह के गेला भेंट करैला ठेंगा से। अरे वही ठेंगवा तोरा देखैबो, अरे वही ठेंगवा तोरा देखैबो, कर 24 के इंतजार। सुना मोदी हो, सुना मोदी हो, भारत दुल्हनिया दे तो अब तालाक। अरे भारत दुल्हनिया ले जायला केजरीवाल हवा खड़ी, भारत दुल्हनिया ले जाए लागी केजरीवाल हवा खड़ी। तोरे कमान से तोरे तिरिया निकल के हो गजरी, तोरे कमान से तोरे तिरिया निकल के हो गरजी। अरे लालू नीतीशवा मिलके दुल्हनिया ले जैतो तोहार। मोदी हो, भारत दुल्हनिया दे तो अब तालाक। सुना अरे मरे के पन हो अभी चेता सेवा कर तू जनता के, मरे के पन हो अभी चेता सेवा कर तू जनता के। ना लेके आयला ना जयबा नाम कवाला जनता के। अरे चांद सूरज पर जैसे भोटवा मिलतो ना तोहार। सुना मोदी हो, सुना मोदी हो, भारत दुल्हनिया दे तो अब तालाक। सुना मोदी हो। भगलुआ कवि अपने मोबाइल पर यूट्यूब चैनल पर भगलुआ कवि सर्च करेंगे, ठीक है सर? बहुत बढ़िया। अरे का से एक प्रोग्राम है। सर्च नहीं करेंगे, सब्सक्राइब भी करेंगे, लाइक करेंगे, पोस्ट करेंगे, फॉरवर्ड करेंगे। सर, पूरे 3 महीना में पूरा यूट्यूब का सब टारगेट पार कर दिया सर। क्या बात कर रहे हैं? हाँ, अभी 1 नंबर पर बिहार में मेरा कविता रन। तो फिर गोरखपुर का टिकट वो कटा देते हैं आपका। गोरखपुर का टिकट कटेगा ले।